काहे ऐसे करलू परहेज, बियाह वाला एज भइल। हमरा चाही ना दान दहेज, ई बात मैनेज भइल। काहे ऐसे करलू परहेज, बियाह वाला एज भइल। हमरा चाही ना दान दहेज, ई बात मैनेज भइल। देहिया में आग लगा के देवता भीतर के जागा के, काहे झनकेलू झमका के दांते से ओढ़नी दबा के। काहे झनकेलू झमका के दांते से ओढ़नी दबा के।